में रानी, लूटा जाही बेतिया में रानी, कि तोरे अनमोल जवानी, लूटा जाही बेतिया में रानी, कि तोरे अनमोल जवानी लुटा जाही बेतिया में रानी, कि तोरे अनमोल जवानी लुटा जाही बेतिया में रानी। रामनगर बागा में होला मरद खानदानी, कि तोरे अनमोल जवानी लुटा जाही बेतिया में रानी, कि तोरे अनमोल जवानी लुटाई चंपारण में रानी, लूटा जाही बेतिया में रानी, बेतिया में रानी, कि तोरे अनमोल जवानी। हाय हाय बन तरुड़न बाज चिरई तो छूट जाई सब बैठल, छूट जाई सब बैठल, बास मियाना में लेके दुनाली सब रंगदार बैठल, सब रंगदार बैठल, बच के न जइबुए जान हो कोरोना एतना गुमान हो। ahoy सुनो चमकत चेहरा के झर जाई पानी, कि तोरे अनमोल जवानी लुटा जाई बेतिया में रानी, कि तोरे अनमोल जवानी लुटाई चंपारण में रानी, लूटा जाही बेतिया में रानी, बेतिया में रानी, कि तोरे अनमोल जवानी। लइका जवान के छोड़ हई बुढ़बो भइल दीवाना, बुढ़बो भइल दीवाना, देखी के पागलाइल बाड़े चोली के खजाना, चोली के खजाना। राही रंजित के नजर गड़ गइल बा, पीछे सारा महासागर पड़ गइल बा, अखिलेश खान कवनो बात नहीं मानी, कि तोरे अनमोल जवानी लुटा जाही बेतिया में रानी, कि तोरे अनमोल जवानी लुटाई चंपारण में रानी। श्री लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो बलथर चौक।